છોકરો ચાલે આવશે પપ્પા મને પતંગ લઈ આવજો હારો મને લઈ આપો લઈ આપો લેતા લઈ આપો હું લઈ આવું કેટલું લઈ આવું લાગણી કાપી દીધી Ragi. પતંગ કેટલા લેવો 110 આ ફીરકીનો પતંગ બે લેવો હોય ને તો 110 રૂપિયા તે કાલે આપ સારું કાલે આપવા પછી આનું કાવ્યા ચાલો અને કાલ બીજો લેવો 110 આ છોકરી જો હાલી આરે બાબુ 120 એ ડલિયો કાલ પતંગ લેવા તો 220 થાય લઈ આવજો બાપલે ઉતામી તો ગઈ લે આપણો પતંગ જગો જો બીજો हाय गाइस जो हमने पतंग ला दिए हैं 120 रुपया थे खाली आटला ना जो फिर के ना पतंग ना खाली 120 रुपया थे लागता नहीं इतना हुआ पतंग तो जो चो चो आप क्षेत्र ही जा हमें बता या जो है हमारी टीम ने फॉलो करवा भूलता ना फॉलो लाइक शेयर करवा भूलवा नहीं हमारे चैनल ने हर राज ग्रुप 1 2 3 4 यार सब्सक्राइब करजो फॉलो करवा नहीं भूलवानु आरे वारो मारा बाजू में नाखी पतंग उड़ा रहो अपाव हेड सोजू ढील सो ढील ढील खावा न पावतो ना नाखजी उमजना सपने आए कौन रे अरे चलो पतंग हमारो टड्डी जो हाली में टड्डी जो चीट थई जती टड्डी जो हाली भागी जाई थोड़ी हाँ भाई जियो पतंग चो जियो बुग्गस आप हारा जो जो आ रहे आप फो लई जा आ जाओ ये आ आ आ आ जाओ ऊपर जेवा कौन सी वाई हो ना देखियो